नमस्कार दोस्तों, झारखंड कोचिंग क्लासेस की यूट्यूब चैनल में आप लोगों का स्वागत है। आज हम लोग मंजर भाग 2 का जो सातवां कहानी है बाझली तो बुझली, उसका 30 MCQ यहाँ पे डिस्कस करने वाले हैं। उम्मीद करते हैं आप डिटेल वाइज जो कहानी आपको बताया गया था वो भी देख चुके होंगे और इसका जो रिविजन वाला वीडियो था उम्मीद करते हैं वो भी आप लोग देख चुके होंगे। तो चलिए उसको देखने के बाद उम्मीद करते हैं यहाँ पे ज़्यादातर जितना भी प्रश्न आपको देखने को मिलेगा वो उसको आप बहुत आसानी से बना पाइएगा। सबसे पहला दिया गया है कहानी बाजली तो बुझली कर कहानीकार के है के शकुंतला मिश्र, डॉक्टर उमेश नंद तिवारी, गिरधारी राम गौंझू, डॉक्टर भुवनेश्वर अनुज। तो बतावा तो इकर जे संत सही आंसर हो जाए डॉक्टर उमेश नंद तिवारी। कहानी बाजली तो बुझली में कहानीकार लेखक बचपन में का कर खूब खूब शौक रह कर बताएला। मतलब यहाँ पूछल जाए है कि कहानीकार जे है वो बचपन में का चीज़ सबसे ज़्यादा रहेला या का चीज़ कर इच्छा सबसे ज़्यादा रहेला से के यहाँ पूछे। चार ऑप्शन में देखो, नवा ठाव जाए कर, नदी में नहाए कर, खेले कर और रेलगाड़ी में चढ़े कर। तो एकर जे पहला ऑप्शन हुई से सही हो जाई, नवा ठाव जाए कर। रउरे मन के कहानी में याद हुई तो वहाँ हम बताए रहे कि कैसे अभय जे रहे किशोरावस्था में पहुँचल सातवां क्लास में पढ़े वाला एगो छुआ रहे जेके नया नया जाए कर बहुत शौक रहे और खास कर के रांची देखे कर बहुत शौक रहे। तो वह चीज़ लेखक जे है पहला दूसरा लाइन जे रहे पैराग्राफ कर से में बड़ा बतात रहे कि सौभे छुआ कर किशोरावस्था में हमने देखी ला कि नया नया जगह जाए कर घूमे कर बहुत ज़्यादा इच्छा रहेला। तो वह चीज़ के हियाँ पूछल जा रहा है। अब हियाँ आगे पढ़त थी कहानी बाजली तो बुझली में अभय कहाँ पढ़त रहे, कहाँ पढ़त रहे, देहरादून में, गंगटोक में, देहात में, नैनीताल में। तो जे अपन गांव रहे से के जेके हमनी देहात कहत थी सेकर में पढ़त रहे। तो इकर ऑप्शन सी जो है सही हो जाए। चौथा प्रश्न है अभय के कौन शहर देखे कर ललक रहे, गुमला, टाटा, सिमडेगा, रांची। तो रउरे मन के पता होगी कि हमनी जो है कहानी में देख रही कि अभय के कौन सा शहर देखे के ललक रहे, तो रांची शहर। पांचवा प्रश्न है के मन शहर में पढ़त रहे, अभय कर भाई मन, अभय कर बहिन मन, अभय कर बेटा मन, अभय कर काका मन। तो के मन पढ़त रहे, अभय कर भाई मन। फिर छठा प्रश्न है अभय कर काका कर बेटा कर का नाव रहे, राजा, राजू, राजन और रंजन। तो एखन रउरे मन जैसे कि हम पिछला वाला वीडियो भी बतात रही या क्वेश्चन हम डिस्कस करो हो अब तो रउरे मन के बताए रही कि एखन रउरे मन के कोई दिक्कत नहीं हुई, काहे कि कहानी जस्ट हमनी सुनी ही और उकर बादे प्रश्न बना थी। लेकिन जैसे जैसे सब कहानी हमनी पढ़े लागब ने तो हियाँ राजू रहे कि राजा रहे कि राजन रहे कि रंजन रहे, इकरो में कन्फ्यूजन हो जाएला। इसलिए हम कहती कि कहानी के बेस तैर जखन पढ़ा था से बेरा पढ़ा ताकि बाद में भी रउरे मन के याद रही। तो उम्मीद करीला इकर आंसर रउरे मन के पता हुई, इकर आंसर हुई ऑप्शन बी यानी कि राजू। अब अगला प्रश्न है जे कि सातवां नंबर है कहानी बाजली तो बुझली में के हर सोचल कि अगर मोए रांची जातो तो बेस मजा लगता। तो के रांची जाकर शौक रहे, रउरे मन कहानी देख होबा तो जानत होबा, भाई मन, मदारी, राजू और अभय। तो अभय जे सातवां क्लास में पढ़त रहे से के रांची जाए कर मन रहे और राजू जो है रांची जात रहे तो उके लागल कि अगर राजू संगे मैं रांची जात लो तो बहुत बड़ा बहुत मजा लगता लग। अगला प्रश्न है कहानी बाजली तो बुझली में के हर शहर कर बड़का बड़का गाड़ी घर सिनेमा मन कर बारे में सुन रहे। तो के सुन हुई, राजू, अभय, लेखक और सभे। तो के सुन हुए, अभय ही सुन रहे और से लोग के रांची जाकर ललक रहे और हुआ जाए के री सब देखे कर ललक रहे। नवा प्रश्न है कहानी बाजली तो बुझली में देवल कथन के कर है के जा तोर माय से पूछ ले एक ले दुई झन बेस। तो के कह रहे, अभय, राजू, माय और बाप। तो ये के कह रहे, ऑप्शन बी राजू। रउरे के कहानी जब बतात रही तखन बता रही कि राजू जो है अपन दीदी भाटू घर कहाँ जाएला, रांची जाएला। तो जैसे पता चलेला अब है कि राजू जो है वो रांची जाते तो ओहो जिद करेला या ओकरो मन में होएला कि हमहो रांची जातली तो कतय बेस। तब राजू कहते है कि बहुत सारा झोला झंकड़ है, अगर अभय हियाँ हमार साथे जाई तो एक दूगो झोला के धर लेवी। से ले उ कहलक जाए के अभय के कि जा तो अपन माए से पूछ ले, अगर तोर माए जाए देवी तो हमनी दुयो रांची जा। तो ई तरी हियाँ जे ई स्टेटमेंट हो जाए राजू कर हो जाए। अगला प्रश्न है रांची जाए के बेरा अभय कर माए अभय के कितना कचिया देलक, 50 रुपया, 100 रुपया, 200 रुपया, 300 रुपया। तो एकर सही आंसर हो जाए 100 रुपया। राजू काले रांची जाए रहे मुद कारण बतावा, घूमे के ले, दीदी भाटू घर जाए के ले, फिल्म देखे के ले, सौ ले। तो एकर सही आंसर हो जाए दीदी भाटू घर जाए के लिए। तो हमनी देखत रही ना ओकर संगे झोला झंकड़ भी रहे जेके दीदी घर लेगात रहे, जे सामान रहे से के ले जात रहे और वही चीज़ जे झोला में का बस में का हो जाला छितरा जाला, खराब भी हो जाला, जेके अपन जाए के दादा मन के उ बताएला तो दादा मन ओकर भाई मन जे है उ हंसबो करे ना। कहानी बाजली तो बुझली में राजू कर कौन गोतिया मन रांची में रहत रहे? दीदी दादा, दीदी भाटू, आजा आजी, सौभे। तेखन तुरते बताली कि ऊ जे है दीदी और भाटू कर घर जे है जात रहे। गोतिया मतलब मेहमान हम कैसे कैला सेमन हुआ रहत रहे। अगला प्रश्न यह है क्वेश्चन नंबर 13। कहानी बाजली तो बुझली में खाचा खाच भरल बस में हेचका हेचकी ढेकला ढेकली में अभय कने चल गलक? ड्राइवर बटे, पीछे बटे, नीचे बटे, बाहरे बटे। तो उम्मीद करीला रौरे मने पता होगी कि कने जाएला ड्राइवर बटे और जे राजू रहेला से चल जाएला पीछे बटे। अभय कौन ठाव के रांची समझ कर ड्राइवर के गाड़ी के रुकवालक? तो अभय जे है शुरुआते से आक बकाले रहे कखन रांची पहुँचब, कखन रांची पहुँचब, और बीच में भीड़ देखेला तो लागेला कि रांची पहुँच गए और ऊ गाड़ी के रुकवाएला। तो कौन जगह ऊ रुकवाएला से के पूछल जाए? भरनो, चट्टी, बेड़ो, रातू। तो उम्मीद करीला एकरो आंसर रउरे मन जानत होबा। एकर सही आंसर है के ऑप्शन बी चट्टी। फिर है जब गाड़ी रोकवाएला तो पता चलेला कि गलत जगह ही गाड़ी रोकवा देलक, तब ओके डांटल जाएला। तो ओकरे से प्रश्न है, चुप रह, बेसी उस्तादी ना देखाओ, ई बात अभय के कहलक? राजू, ड्राइवर, खलासी और सभी। तो हियाँ जे है राजू ई के का करेला? गरियाला कि तो जखन से हियाँ रांची आवे के शुरू करिस तखने से हड़बड़ा लागिस। कखन आदमी के कखन शुरुआते में देखा थी एक कोस ठाव रहे ओकर बस आवे में, तो वो पैदल पैदल आलक, जल्दी पहुँचियो गेलक। अब कहत है कि कखन बस आवी, कखन बस आवी। बस में चढ़लक तो कखन रांची पहुँचब, कखन रांची पहुँचब, सेकर चक्कर में पहले ही गाड़ी रोकवा देवेला। तो बहुते ज़्यादा किचकिचाल रहे राजू ओकर से। तो से उ कहलक चुप रह, बेसी उस्तादी ना देखाओ, ई बात है ना के कहलक? तो अभय के राजू कहलक। कहानी बाजली तो बुझली में राजू अभय के काले मुंह बनाए के पहुँचालय। तो भूख से थकान से तो काले मुंह बनाए रहक, तो हियाँ जे है झोला ओकर का हो जा रहे? टूट जाए रहे। से ले तो ढेकला ढेकली में का हो जा रहे? राजू कर जे झोला जे कि दीदी भाटू घर लेके उ जात रहे, जेकर में सामान रहे, से टूट फाट गेलक। हुआं जे सामान रहे से तनी मनी खराब हो गेलक, तो उ जे है एकर चलते तनी परेशान रहे। तो एकर सही आंसर हो जाए ऑप्शन सी। फिर अगला है, टूटल थैला और वस्तु कर बेकार होवल जाइन के दादा मन का करले? तो खिसाए गेले, लजाए गेले, हाँस दिले या मारले। तो ई का करे ना? हाँस दिले, मतलब मजाकिया अंदाज में लगलक कि हाँ बीचे में अभय जे है रास्ता में का कर देलक? गाड़ी के रुकवा देलक रांची पहुँच के। और ओकर बादे आदमी मन गरियात है जब राजू जे है वो पीछे से कहाँ आवत है? अभय जगह आवत है कि कहीं अभय यह जगह ना उतर जाओ कह के। और यह क्रम ओकर झोला जे है उ का हो जाएला? टूट जाएला, सामान बिखर जाएला, आदमी मने ओके खुन खाइन देवे ना तो खराब भी हो जाएला। तो ये सब बात जब वो अपन भाई के बताएला तो ओकर भाई मने हंसाए ना। दामाद मन दादा मन राजू और अभय के का दे के खाए भेजे ने? पानी, भात, कचिया और चाउर। तो का दे के भेजे ना? कचिया। तो वही जे इमन कहे ना कि ठीक, अब जे होलक से होलक, जा पहले होटल से कुछ खाए लेबे, उकर बादे दीदी भाटू घर जाबे अस्थिर से। अब अगला है प्रश्न नंबर 19। उ कहत है, राजू दादा चलू नी का है के देखब, देखू नी कतना आदमी है। तो जखन वो होटल से खालक और निकलत है तो देखत है कि बहुत ज़्यादा भीड़ है, डुगडुगी बाजत रहे, मदारी उ जगह अपन कर्तव्य के दिखात रहे। से बटे उ कहेला, तो के कहेला से के रौरे मन के बताई है। तो राजू, अभय, दादा और भौजी। तो इकर में के कही? अभय। अभय के हर अब नया जगह आए है, रांची में आए कर बहुत पहले से उके उत्सुकता रहे और रांची में एखन पहुँचे तो जे चीज़ उके दिखी सेहे बटे उ जाए खोजी। और ई तरी से जहाँ भीड़ दिखलक तहाँ उ दौड़े के शुरू करलक। और ई तरी यहाँ ई जे स्टेटमेंट हो जाए उ केकर हो जाए? अभय के। कहनी बाजली तो बुझली में मदारी कर खेल देखाए के बेरा छुआ कर का ओढ़ रहे? तो चरका पे छौरी ओढ़ रहे, करिया पे छौरी ओढ़ रहे, करिया कमरा ओढ़ रहे, लाल साड़ी ओढ़ रहे। तो इकर में का हो जाए? चरका पे छौरी। इसे से ले हम कहली अगर रौरे मने पूरा वीडियो देखा तो बाने डिटेल कहानी वाला, माइंड मैप वाला, तो ये सब फैक्ट जो है ना कभी गलती होबे नहीं करे। काहे कि बहुत जखन हम कहानी भी पढ़ाइले सेहो बरा बताइले हियाँ से सवाल बन सकेला, काहे कि हमके पहले से सवाल पता है कि हियाँ से का सवाल है। और रोरे मने भी फैक्ट देखते ही पता कर सकीला कि इकर से सवाल तो बन सकेला। कोई बहुत ज़्यादा 30 मार्क खाने वाला काम ना के कहीं भी स्टेटमेंट अलग तो हमनी अंदाज लगाए सकीला कि हियाँ से सवाल बन सकेला। और उके तनी ध्यान से पढ़े के और याद भी रखे के। खेल दिखाई वाला मदारी अपन हाथे का के पकड़ रहे जे बेस से चमचमात रहे? तो छुरी के धैर रहे, हंसुआ के धैर रहे, बलुआ के धैर रहे, तीर के धैर रहे। तो का के धैर रहे? छुरी के धैर रहे। अगला प्रश्न है, खेल दिखाते मदारी वाला चाकू के छुआ कर शरीर कर कौन अंग के निकलायक कर दावा करलक? कलेजा के निकला कर बात करलक, आँख के, फेफड़ा के और जीभ के। तो केकर के निकलाप कहत रहे? तो कलेजा के निकलाप कहत रहे। और ई तरी यह बात से के डराए जाएला? तो अभय जे है डराए जाएला। अगला प्रश्न है, कहनी बाजली तो बुझली में हेठे देवल कथन के कर है के? कलेजा निकालेगा आपको दिखाएगा, लेकिन बच्चा को कुछ याद नहीं। होगा। यह जय काली फिर कलेजा लगा के जिंदा कर देगा। जय काली कोई नहीं हिलेगा, जो खड़ा है खड़ा रहेगा, जो बैठा है बैठा रहेगा, जो हिलेगा खून का उल्टी करके मर जाएगा। तो ये स्टेटमेंट किकर हो सकेला? तो मदारी कर है के, मदारी कर भाषे है के, तो इकर में तो ज़्यादा ऑप्शन पढ़े का जरूरी नहीं है। ऐसे कोइयो ऑप्शन एखन कहानी पढ़ल बादे डायरेक्ट क्वेश्चन बनावा तो हमके लागेल कोइयो ऑप्शन पढ़े का जरूरी नहीं है, डायरेक्ट तो रौरे मने जे है आंसर तक पहुँच सकला। लेकिन यह चीज़ हम बताली कि जखन सब कहानी हो जाए रुकर बादे बीच बीच में एक आई दूगो ई सब प्रश्न बनी तब कन्फ्यूजन होएला। तो से चलते हमनी के पूरा कहानी के अच्छा से पढ़े के। बच्चों को तकलीफ हो रहा है, इसका कलेजा कट रहा है, देवल कथन केकर होतलक? तो इकर में भी केकर हुई? ई कथन मदारी कर ही हुई। अगला प्रश्न है, मदारी कर खेल देख के अभय के का हुए लागलक? पसीना छूटे लागलक, जीव चकराए लागलक, धुकधुकी बढ़ गेलक, देवल सौहे। तो हो सकेले इकर में रौरे मन के कन्फ्यूजन होई अगर कहानी के लाइन बाय लाइन नहीं पढ़बा। तो अगर कहानी पढ़बा तो तीनों जे चीज है से लिखल है, तो इकर में हो जाए देवल सौभे होत रहे। कथन, बच्चा का करेजा है, उसका जान का सवाल है, निकाल के फेंक दीजिए, कहनी बाजली तो बुझली से के करे के? तो मदारी ने कहत है कि जतई पैसा है से के निकला के फेंक दीजिए और नहीं तो बच्चा क्या हो जाएगा? मर जाएगा। तो ई जे स्टेटमेंट है एहो के करे के? तो मदारी कर। अगला है 27 नंबर, अभय अपन पैसा के कहाँ राख रहे? चोर की पॉकेट में। एहो जखन हम पढ़ात रही, बल्कि लगभग सबे प्रश्न जे यहाँ रौरे मन के दिखत है, हर जगह हम कहानी पढ़ात रही तो बतात रही यहाँ से प्रश्न बन सकेला और उकर में से ज़्यादातर में रौरे मने प्रश्न के देखत बा कि वह सबसे प्रश्न बन है। और भी बहुत सारा प्रश्न बन सकेला, अंठकान प्रश्न बन सकेला, लेकिन मोटा मोटी अगर 30-32 गो एक चैप्टर से रौरे मने क्वेश्चन बनाए लेबा तो इकर से का हो जाए, रौरे मन के आइडिया हो जाए कि कैसन क्वेश्चन यहाँ हमनी के देखे ले मिल सकेला। और तनी मनी तो अपन दिमाग तो लगाए के पड़ी, एकदम तोता रट्टू तोता तरी तो नहीं है कि हियाँ जे रही से आवी तभे हमनी बना, कुछ तो अपनो दिमाग है ना, तो वो कॉन्सेप्ट से हमनी बहुत सारा सवाल के बनाईला। तो ये चोर की पॉकेट में हो जाए। अब है मदारी कर डरुआए वाला से कितना पैसा पॉकेट से निकलाए के दे दिलक? तो ओकर जगह 100 रुपया ओकर माय दे रहे, 100 रुपया उ का कर दिलक? दे दिलक। अब यहाँ लास्ट दो सवाल है से के देखिला। चल बेखूब सेठी कर कचिया रहे, फेंक देले, देवल कथन के करे के? तो राजू उनके गरियाएला कि फालतू कर तो जखन से आवे के शुरू करी तखन से तो परेशाने करत थी, तो फालतू कर काचा आए रहे जे सेठिया आए रहे जे तो दे दिली। तो ई जे स्टेटमेंट बोललक से के बोललक? राजू बोललक। कहाँ बंगला कर जादू, बंगाल कर जादू और मौत कर कुआं, सांप वाला लकड़ी कर पोस्टर मन लागल रहे बारी पार्क कर मैदान में। थी कहानी कर आखिरी में रहे, माइंड मैप में ई छूट जाए है। तो एक कोई चीज़ कभी कभी छूट जाएला, तो इके हम माइंड मैप में उम्मीद करत ही या याद रही तो हम माइंड मैप में के ऐड कर दो, तो ये स्टेटमेंट भी रौरे मन के माइंड मैप के थ्रू याद हो जाए। तो ये तरी हमने 30 प्रश्न देख ली। अब नेक्स्ट हमने जे वीडियो रही से रही भाग्य बाँचलक जिया मोर, तो इको हमने नेक्स्ट वीडियो में देखे कर प्रयास करब। उम्मीद करीला रौरे मन वीडियो के सबके देखत होबा। प्रयास करे थी रेगुलर जे है रौरे मन के वीडियो उपलब्ध करावल जाए और आवे वाला समय में हमने यहो प्रयास करब कि विज्ञान कर जे जीव विज्ञान सब्जेक्ट है और हिस्ट्री में जे आधुनिक विज्ञान है, आधुनिक भारत है, से के रौरे मन के बताए कर प्रयास करब। और रौरे मन देखबा कि बहुत ही बेस तरीके से या अच्छा तरीके से एकदम बेहतर नोट से रौरे मन के पढ़ाई कर हम प्रयास करब। मिलेला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।